अच्छा, अभी लिखल कैसे जाता है जो एक आध बात करनी तो नहीं भर भेज से बात बताइए। लेखक जौन भोजपुरी गायकी के हम तो भरत भैया जकर गावस ओकर हमहूँ ज़्यादातर गौले बनी, और भी गीतकार बानू जे आनंद गहमरी, केसरी जी, राही जी, लोबा किरण जी रहनी। लेकिन आज के दौर के जो गीतकार बाने बस उहे लेवल के बाने जो आज के लेवल के गायक बाने। हमनी के माई के कृपा से आवाज़ में कुछ भइल थोड़े न बा, आ न मिजाज में कुछ भइल बा। बस दिक्कत हमारा लेखा कलाकार के बाटे ही है कि हमारा गावे लायक केहू लिखते नहीं थे। आज ये लिखे वाला बा वो विक्षिप्त टाइप हो गई बा, या पता ना कोनो रोग बा या कोनो दिक्कत बा, वो लोग के कलम रुकल बा। वो लोग के आपन चूँकि गाना बजाना लिखला से रोजी रोटी तो चली ना, तो बेचारे लोग अपना धंधा में तो अपना घर गृहस्थी में लागल बा। आखिर दिन रात गाना लिखो और हम उसे कमाई या गाई या वो घर के चूल्हा तो जरे के चाहिए। बाहर भी तो सब गई बनी गावे कार्यक्रम करे देश से बाहर। हाँ हाँ, तो ओजा का माहौल, ओजा कैसन रहल बा संस्कृति के लेके? बहुत बढ़िया ओजा के, एजा ले बहुत बढ़िया। ओजा तो एजा के कल्चर के लोग ओजा सहयोग कर रखले बा। बैंकॉक हम गइल बनी, भैया गइल बने, भैया तो मॉरिशस वगैरह भी गइल बने। लेकिन हम बैंकॉक में जो देखनी कि प्रोग्राम शुरू होके से पहले भारत देश के जनगण मन राष्ट्रगान बाटे, वो पहले राष्ट्रगान होके के बा। राष्ट्रगान होखला के बाद विधिवत ओकरा बाद पूजा पाठ जो अपना हमनी के यहाँ के लोकाचार हुई, माई के गीत हुई, बढ़िया गीत हुई, फरमाइश भी बढ़िया गीत हुई। कोनो संस्मरण भैया बताइए, कोनो कहीं गइल बनी बाहर जो उनके अच्छा लगा तो कि हमनी को सब सुन ओकरा के सुनी जाए। गोपाल जी के साथे को तो ठीक बा, राउर अकेले के हमनी को फिर गोपाल जी के चले। अब कौन असमरा हम बताइए, हम मॉरिशस के बताओ तनी। हाँ जी, ठीक है। मॉरिशस हम कोई नहीं, हमने के जले डेलीगेट होकर 9 आदमी गोरनी जी हिंदुस्तान से। तो ओइजा जौन बा हमने के ई रहे जे भाई मॉरिशस भाई बन जा। मॉरिशस भोजपुरी जगह है, इजा के बोल चाल भी 70% लोग बोलेला भोजपुरी, 25% लोग बोलेला अथी का कहला दूसर कोनो भाषा। हाँ, फ्रेंच जी। तो हमने के गोनी जाए जा करके भइल जे ओइजा जाए के पहले जौन बा हम देखनी जे मंच पर जाए के पहले हमने के तेजा जूता पहन के मंचो पे चल जाए जाना। एजा गोनिहार हम तो ना चढ़ी, हम ना चढ़ी, लेकिन एजा गोनिहार जूता कस के पैती पहन के मंच पर जाई, जंगली जूता पहन के चढ़ाता लोग। ये तनु जूते पहन के जाई लो। आ ओइजा बड़ुए जे मंच पर ऑल माने बजाते सरस्वती जी के पिक्चर ओइजा अथी धइल बा, माला चढ़ावल बा, फूल पत्ती धइल बा, अगरबत्ती बारल बा। तो वो मंच पर केहू जूता लगा के चढ़ी? हाँ, माने सिस्टमेटिक जो अथी कहला न हो जगह मंच बा सजावल जाला। आ वो तरीके रुआ अंड बंड नहीं गा सक, चढ़ करके पहले रुआ माइये के गीत गाई, माई के गीत गाई। ओइजा जौन बड़ुए देखनी जे ओइजा गंगा जी बाड़ी बनोले बोलो गंगा जी, ओइजा बैजनाथ धाम बाड़े। ये बहुत बढ़िया बात। ओइजा वैष्णो देवी बाड़ी, ओइजा विंध्याचल देवी बाड़ी। वाह, सब अलग अलग एगो भारत हमने के भोजपुरी समाज बसल बा, बनल कल्चर बने लेके लोग रखले बा। उतना हमने के एजा नहीं जे सजौले जितना कुल आदमी ये भोजपुरी के प्रति जितना वो लोग के समर्पण बा मॉरिशस में।